मौसम है बड़ा पागल। हाय, आज कतना अच्छा मौसम हे यार, मस्त घूमे ल जाहूँ कहात हँव, मोर सहेली मन संग आही तहन जाहूँ दई, पापा मन ला पूछहूँ तहन। रुक, सीमा कना फोन करके पूछथँव, कहाँ हे रोगही हा। हेलो सीमा, कहाँ हस या? चला, आज मौसम अच्छा हे, घूमे ल जाबो। ठीक हे, 5 मिनट बाद तैयार होके हमर घर आबे। हैं? हाँ, ले आधा घंटा बाद आबे तैयार होके, ठीक हे? हाँ, ले चल, ठीक हे। मस्त घूमे ल जाबो रे, मम्मी मन ला पूछहूँ, तहन मैं निकलहूँ, मस्त मजा आही। मम्मी मन ला बुलाथँव सब झन ला। मम्मी पापा मन ला पूछ के जाना चाहिए ना, कहीं बाहर जाथन त। मम्मी आ तो हो, पापा आ तो। हाँ? सब झन नी दिखत हे घर में। हाँ, का होइस, काय बर बुलाएस? आज मौसम अच्छा हे त शाम कन घूमे ल जाहूँ कहत रहेंव। सीमा ल फोन करके बलाए हँव, आधा घंटा बाद तैयार होके रहे रहिबे केहे हे मोला, तहन जाहूँ। मैं कुछ नहीं जानों, तोर बाबू ल पूछ ले एक बार, उही बताही तब जाबे। ओहो, यहू ल पूछे लागी। ले पूछथँव वो का नाम लिही। पापा, आ तो गो। हाँ, का होइस रे? जल्दी बता, मैं अपन काम ला छोड़ के आ हँव भाई। ओ मौसम अच्छा हे त घूमे ल जाहूँ कहत रहेंव सीमा सन शाम कन। ओ आधा घंटा बाद आत हे, तहन जाहूँ। ले ठीक हे, जल्दी आबे फेर, एकदम रात मत करबे। हाँ। सीमा आ गिस, ले चल, जाबो का? हाँ, ले चल। ले पापा, एदे सीमा आ गे, तहन जाथन, जल्दी आबो, ठीक हे? हाँ, अउ ए सीमा काय ल ओढ़ के आए हावे, अउ एकर आवाज थोड़ा बदले बदले असन लागत हे। चाचा, वो मौसम अच्छा हे अउ थोड़ा बरफ वरफ घलो गिरत हे, त रेनकोट असन ला ओढ़ के आ गे हँव, बने थोड़ा गरमही कहिके। अच्छा, अच्छा, चल ठीक हे, त फेर जल्दी आहू ना। हाँ। त जातेच हो त तोर भाई ल घलोक लेग जा, ओमे का हे। चिंटू, आ तो रे। हाँ, का होगे वो, काबर बुला हस? जा तहाँ एकले मन सन घूम के आबे, घरेच में रथस एकदम, गेम खेलत रथस, मोबाइल ला धरे रथस दिन भर, जा एकन घूम के आ। हाँ। मेट्रो हम का देखत रहेंव त यहू ल बुलाथे, पूरा दिमाग खराब होगे। पूरा प्लान ला चौपट कर दिही गा ए टुरा हा। जा बेटा, तहूँ घूम के आबे ना, बढ़िया। हाँ, जात हँव महूँ। चल दीदी। चल मोर भाई, चल।